नहीं तोरो हमें बेटा, नहीं तो हमरो माय। तऽ सही परिचय दो तऽ हमें तोरो के छियौ? ह, के छियौ, बोलो न। साहेब। ए, बोले के नौया सुनै हमरो सब रो यहाँ खाड़ हो गेलो रे। हे, कसलड़ भोय। हेलो। की बोले कजै? लड़बो लड़बो, लड़लो नहीं छो हमरा से। ये तसलड़ भो। अतरी भगवान, लड़लो छलो? कहियो लड़लो छ हमरा से? अरे, जाने छो, हाई चैलेंज करबो नी त हमे कुछ जाने छो की छिकिए? कोन चीज के? हमे सड़क द बाज की तोरा पेचका करी दो। हम नहीं लड़बो। कौन लड़ा लड़बो? उटाक पटाक। हाय वाला। आहे। नहीं लड़बो। भाईजी, लड़िए? हाँ, लड़िए? नहीं, तो कहो। हाँ, भाईजी, लड़बै तऽ पटकी तऽ जेबै जरूरे। तो ही बिहान कह के दूर मर दे तऽ जनानी के पटकी के बड़ा पहलवान कहलाय छै। अगर बाय मिस्टेक, बाय लक हम भी तरिया गेलियो तो बिहान कह के दूर मर दे, तेरा जनानी पटकल को। नहीं, मैं लड़बो नहीं। लड़ला में फायदा नहीं छौ। हम नहीं लड़बो। मैं चल लियो, जाइ छौ हम झड़ा फिरे ले। की होलो है? ए तोरी बड़ी, हमरा की होते? जब भी होतो तोरे होतो। कहना न लड़बो? नहीं लड़बो। तोरा पटकी देबो, लेकिन लड़बो नहीं। याबन पला फरियाल वो तो बने। नहीं फरिएबो। तोरा फरिएबो काल खुनु, आइ खुनु नहीं लड़बो। तो लड़बे करबो? आहे। हम नहीं लड़बो, हम नहीं लड़बो। तो मराज के घिसराज के। नहीं, हंसी ले, हंसी ले, हंसी ले छोड़ा, हंसी ले, हंसी ले। आ बढ़िया वाला छोड़ा ने एकरा ललाय दै छै। ए, अरे, हमरा कहलकै हिजराज के दे, हिजराज के। नहीं, तोय कहबै प्रधानमंत्री, तोय कहबो के मुरुख मंत्री। तोरा कहला से हम हो जेबै की? हम नहीं लेबै। तोरा जे जे कहना तो कही दो, हम नहीं लड़ब। एक बापर बेटा के लड़ी के देखनी रे। आवा नहीं मानबो। तोरी मारो फुलौड़ी री, ऐनो पटकबो नी रसुनी खेतों में सब रचूर पिचका। जय हो बाबा बजरंग बली। मिठाई चढ़ाए के हमनी खाए जाओ। चल बेटी। ए मास्टर साहब, हाथ मिलावो तो जरा सा। चल ए। यार, हाथ मिलाबा ने। तोरा से नहीं मिले, हम मिलेबे मास्टर रोज की। ए मास्टर साहब, मिलावो तो। ए, आशीर्वाद बढ़िया दियो, ठीक है? अगर पटके जाओ, छोड़ो सर, जाओ तक पटके। ए मास्टर। वाह, ठीक छै, वाह, जय हो बाबा बजरंगबली। ए मास्टर, हाथ मिलाबा। अरे चोपिया, वाह। ए नहीं, हमरो मालिक तो हाथ चौपै छै, तोरो मालिक चप्पल सनोखर में जाके। चल। हेलो। जय बाबा बजरंगबली, चलो। चलो। सारो ई नाचै छै कि है मंगाना कोन निकल है, कोन पेच सिखे हो? ए, तोरा नाचै मन छौ, कुछ आरो करे मन छौ? ए। ए, लड़ी के देखो ने। तऽ देखै छी तऽ हाय हेना ना कोन निकल। अरे सर। याबा। आबो। अरे सारो, नाक छै कि उड़ले? अरे कहना बाप। न है। लागलो तो अभी गुदगुदी। तेरी माई नाक चौक उड़ले हो बाबू। कर्री कतऽ जे भेटना ही हो। अच्छा, चाहे नाक टूटे, चाहे नाक टूटे, चाहे दांत टूटे, लेकिन छोड़बै नहीं एकरा। चल बेटी। हाय, की करी दिले तोरे? हाय, चौपटे कर ले तो बरियाम रे। आय, एते तोरा दूध उठौनो पिलाइ छलियो, एक ठो जनानी से पटकबाय गेलै रे। हट उठ, अब तोरो दूध उठौनो बंद करी देबो। उठ, एक ठो बच्चा से पटकबाय गेलै। कौन पहलवान छै रे? हाँ? ए, मुंह के नो लाग जो भट्ठास की दर निकल है की रे? है, एक ठो बच्ची से पटकवा गेलै रे, यही दूध उठौनो पिलाइ छलियो। बोले छै के नाम रे भैया, कहै छै उठौना दूध पिलाइ छलियै। भाईजी, जाइ छलै जरूरे दूध होले। हुन्ना पीबी लै ले, पानी मिलाय के न दै ले जा दो। ओ, यही तक पटकवा गेलै। इज्जत गेलै। तब? तोरो के फूल बड़ खोलनी। हे, जा तो। अरे ठीक छो, अब दूध उठौनो बंद कर लियो, अब ऐसे पटकबे तैरो जो। हेलो। ए, हिने आबो। की है? अच्छा हे, तो कथी दूध खाइ छो है? हमे गायर। ए, हमे तोरो मायो रो। अच्छा, इले हेलो। एकटा आब होन गेलै, बढ़िया मन लगलो ना? हाँ है। तब रोजे खेलबै ना? चलो तो भाई, एक काम करो नी। तू कौन दूध खाइ छो? अम्मा। आ? हमा भेड़ा रो। अच्छा, इने सुनो। अच्छा, तने हमरो मूड बनाई दा, आरो थोड़वा से को को करी छी। सुनो, कुछ सुनाबो तो जरा सा दो हो ना, मुटा दे दो उनका। आवो आवो, आइए दर्शक बंधुओं, एक चित्रहार सी बेचारी ये बच्ची आप लोगों को सेवा करने जा रही है। आप इसको आशीर्वाद देंगे, अच्छे कलाकार बनकर फिर अगले साल आएगी आपकी नजर में। रेडी मास्टर? आइए, 1 2 3।